पूछ लेवत हंव, का सब्जी बनात हे आज। अउ यामू? काय? अरे, का सब्जी बनात हस? कुसुम भाजी। अरे, रात दिन के भाजी खवाई चक्कर में मोर दिमाग खराब हो गे। मैं का करंव, जेला लाथे तेला बनात हंव, खाना हे तो खाव, ना भाग यहाँ से। हाँ? ले, मैं जात हंव भइगे। अरे भइया, कहाँ जात हे अतना उदास होके? रुक तो, पूछन दे ओला। अरे भइया, कहाँ जात हस अतना उदास होके गा? अरे कुछ नहीं रे, रोज के उही उही सब्जी खा खा के मोर दिमाग खराब हो गे, ओकरे सेती मैं जात रहेंव। अरे त तैं मोर रहत ले टेंशन लेथस यार। चल भाभी ले कहात हंव दूसर सब्जी बनाबे कहिके। चल तो। कइसे बात हे रे? तो चल, चल तो। कइसे वो तैं एला रोज के का भाजी खवाथस तैं? घर ले भागत रहिस। कुसुम भाजी तो आय। का? कुसुम भाजी? वो तो मोर फेवरेट हे। तोला नहीं खाना हे ना? चल जा भाई तैं। चल निकल। अरे एकरे बर बहुत दोगला बाटी। भाजी नहीं खाहूं कहिथे। रोज के कुकरी बनाही ते बर। चल भाग जा ले। कैसे कैसे लोग रहते हैं।